तन्नै जरूर सुणनी चाहिए। अर मेरी बात सुण्या करो, वीडियो मेरो लाइक करे करो, अर थाने कोई अच्छी लागे बात तो लिख के भेज्या करो। अर बेटा, मेरी वीडियो लाइक जरूर करया करो। अर थाने जिकी बात कोई सुणनी है तो मेरे लिख के भेज दिया करो, मेरे पोती लिख मन्नै बता दे लिखेड़ी वाली की चीज। अर अब मैं थाने बेमाता की बात करूँ। एक बेमाता ही, तो बिंगे बा मांडे ढोवे, मांडे ढोवे, तो बिंगी बेटी बोली, "माँ, के करे?" के, "के करूँ, मांडू ढोऊँ, जामे नी।" जद कापी पिलछण रख दे। कह, "बेमाता, मेरे बेटा का अच्छा लेख लिखी, अर मुड़ के मन्नै कोई याद ही कोनी करे, तो मेरे सलाह आवे नी, जिसा ही लिखूं। किमे छोटो, किमे मोटो, किमे काचो, किमे पाको, मेरे सलाह जिसा लिख दे।" जद कह, "तो सर, तेरा लिखेड़ा के सच्चा हुआ?" कह, "मेरा तो बेटा लोह पर लकीर हुआ, पत्थर पर लकीर मांड देनी तो वह कोन मिटे, तो मेरा लिखेड़ा ही कोन मिटे।" तो कह, "इसा लिखे तो मेरा लिख दे, के लिख देगी?" कह, "बेटा, मन्नै ना कहा, मैं तेरा ही लिख दूँ।" कह, "लिख दे, के लिख देगी?" तो कह, "जा लिख दिया, तेरा जामेड़ा सागे तेरा फेरा लिख दिया, अर सागे सागे तेरी मृत्यु लिख दी, भाई कोई अणहोई ना हो जाए।" तो कह, "चंगा।" तो कह, "तू बेमाता है तो मैं ही कम कोनी, मैं ही सूरज की भगतनी हूँ।" सूरज की भी बा भक्ति करया करती, सूरज देवता की। तो बा घरों निकल गई, बेटी बेमाता की। घरों निकल गई, चालते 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 बनरोई में उठ गई। बनरोई में जाके अर सूरज देवता आगे अरदास लगाई कि हे सूरज देवता, धरती माता ने के जिको बराड़ दे अर मैं धरती में समाऊंगी। जब बोले, "ठीक है।" वो बन सूरज देवता तप्या अर धरती माता बराड़ दी। धरती माता बराड़ दी तो धरती में समा गई। धरती में समा गई, जद सूरज देवता उगे, जद धरती माता पाटे, तो बा बाहर निकले अर गंगा में झारी भर ले अर सूरज को लोटो डाल दे अर पाछी धरती में घरां आ पहुंचे। तो यूं करता करता रे एक दिन भगवान की करनी हुई, माँ का लिखेड़ा टला कोनी। तो गंगा में तिरतो हो, बा झारी भरण लागी, तो गंगा में तिरतो एक फूल आयो। फूल आयो, बन फूल चक गया अर सूंघ गयो। सूंघता ही बी में जिको फूल है नी, गर्भ हो गयो। नाक माखर फूल है जिको गर्भ हो गयो। तो बा भी फूल हूँ, फूल के ऊपर सूरज को पसीनो पड़ेड़ो, बा जिकी गर्भवती हो गई। तो गर्भवती होगी तो 9 महीना पूरा होया, तब आप ही झारी भराई गंगा किनारे। रोज की उठता ही अर झारी भर के ले जाती गंगा में, अर जमीन में रहती। तो वा झारी भरण लागी तो एकदम छींक आई, छींक आते ही नासकेतु पैदा हो गया। तो छींक के वजह हूँ वो एक लड़को होयो। लड़को बने आपकी पाड़ के फुलकारी, अर लड़का ने बलेट गए, अर आक की जड़ में रख दियो। आक की जड़ में रख दियो, जद बोले ने शेर वगैरह खा जीसी, अर माँ का लिखेड़ा टल जीसी। तो माँ का लिखेड़ा, बेमाता का लिखेड़ा बेटा कदी कोन टले। कोई आपां इयां कह दिया, बा बठे उड़ गई, बठे ब्याह करा लियो, इयां हो गयो, इयां हो गयो। बेटा, बेमाता लिख दे लेख नी, वे कदी कोन टले। आ सदियां पुराणी बात चाली आवे बेटा। तो आ बात बेटा जरूर सुणनी चाहिए, ई बात पर गौर लगाणी चाहिए। तो बन लड़की है जिकी भी लड़का ने बलेट के आक की जड़ में रख दी अर आप जमीन में चली गई। तो राजा आयो शिकार खेल, शिकार खेल गयो, बा बठे झारी भरई, बटकरी बो घाट माखर निकल्यो। निकल्यो नी जद बन लड़के की आवाज आई रोनते की। तो बन नौकरां ने कह्यो भी अठे के कोई बालक रोवे। बोले राजा, 12-12, 24 कोस में अठे शेर वगैरह गाजे, अठे बालक कठूं आया? बोले ना भाई, बालक रोवे। जद बींगे अंगूठो मुंह में आ जाए, जद तो वो चुप हो जाए अर निसबो रोण लाग जाए। राजा बोले, भाई अठे ढूंढो, बालक रोवे। तो वे सारा नौकर राजा ढूंढण लाग गया, ढूंढण लाग गया। एकदम वो रोयो, वो आक की जड़ में कुलकारी में बलेटेड़ो बैठा बच्चो पड़्यो। राजा बोल्यो, वाह भगवान वाह, तो मन्ने तो औलाद कोनी, सात राणी ही राजा तो औलाद ही कोनी। राजा बिन आपके लड़का ने घरे ले गयो। घरे ले जाके राणियां ने कहा कि देख, मन्ने भगवान का लड़को दियो। बोले, के करूँ गया? बोले, बनरोई के मां आक की जड़ में पड़्यो। जिद का ठीक है, बिन पालन पोषण कर्यो। पालन पोषण कर्यो तो लड़को गिणे ही दिनां में जवान हो गयो। जवान हो गयो तो बाप शिकार खेलण जातो, बी ही रस्ते वो लड़को शिकार खेलण जावे। लड़को शिकार खेलण जावे तो लड़को आपका बाप हूँ पहला जावे। पहला जावे जद सूरज देवता उग्या ही कोनी आई, पहला वो तो चलो गयो। चलो गयो जद इन्नू सूरज देवता उगण लग गया, अर इन्नू धरती माता बराड़ दी, अर इन्नू बाहर निकली लड़की, बे माता की लड़की बाहर निकली, पण लड़का देख ली। देख ली जन वो बोले, वाह भाई वाह, भगवान लड़की के बनाई है, बड़ी चीज बनाई है। देखे तो किरनी पाटे। तो बाबा अपनी जमीन में रेवे, बे माता की बेटी, कम चीज तो भाई कोनी। तो बा है जिकी जमीन में रेवे तो सुंदर बन रही है, नी की तो ही सुंदर। फिर बा जमीन में रही तो बा है नी सुंदर होगी। तो कह भाई वाह भाई वाह, भगवान लड़की के बनाई है, चीज बनाई है, इन सागे तो शादी करां जद बात बने। वो घरे जागे अर आटी पाटी लेगे सो गए। अब राणियां डरे बापड़ी भी लड़को जवान हो गयो, अर किने न किने गयो है, तो कणी साथी संगना कह दिए भी राजा की औलाद कोनी। तो वो उदास हो गयो, सो गयो भी मैं राजा की औलाद कोनी, अब के करां? तो राणियां बार बार फिरे, पासे पासे फिरे, ना बिन पूछू चावे, अर ना कन्ना चावे। अब के करे, बांगे तो मन में इया शंको हो, भाई इन्ने कणी बका दियो, भाई तू राजा की औलाद कोनी। अर बिंगे मन में इया भाई मैं भी लड़की सागे ब्याह कराऊँ। तो वो बैठ्यो, सुत्यो पड़्यो। तो एक मोटोड़ी राणी जागे करड़ी छाती करगे, अर जागे बोली, बेटा, तू मेरा शेर कियां सो गयो? बोले, माँ, मैं शादी करा सूं। अल्यो, इतनी बात खातर बेटा सो गयो? शादी तेरी अब कर द्यां। बोले, ना, मैं मेरी पसंद की शादी कराऊंगा। तो राजा आप आ गयो। राजा बोले, बेटा, तू राजा की औलाद है, अर सात राणी बिचाले एक ही बेटो है मेरो, तो मैं गाजा बाजा हूँ राजा की राजकुमारी ब्याह के ल्याऊँ, अर गाजा बाजा हूँ तेरो ब्याह करूँगा। जद कहे, पिताजी, थे ब्याह आप कित तै कराया? के बेटा, मेरो के पूछे, मैं तो सात करा लिया, तो मैं के कम चीज हूँ? जे मैं छे सात कराया, मैं दो करा लूँ तो के? कहा, बेटा, भले ही करा ले। बोले, तो पिताजी, मैं एक मेरी पसंद की ब्याह ल्याऊँ और एक राजा की राजकुमारी ल्या स्यां। बोले, ठीक है बेटा। तो साथी संगणा ने ले गयो, घोड़ा दे दिया बाप, और बोले, जा बेटा, तेरी इच्छा है तो ब्याह ल्या। तो वो गयो, जांदर के जागे पीपल के ऊपर बैठ गयो। पीपल पर बैठ गयो तो वहाँ लड़की जमीन पाटी और निकली बाहर। निकलता ही बन झारी भरी, झारी भर लोटो ढालण लगी नी, बन बच देना पकड़्यो हाथ, पकड़ हाथ पीपल बाहर कर दिया गेड़ा सात, और घोड़ा चढ़ायो और घरे ले आयो। घरे ले आयो जद वा लड़की अब घरे आ गई। घरे आ गई जद बा जी की आंता ही अर पेट दुखण लग गयो। पेट दुखण लग गयो, ओए पेट दुखे, ओए मरी, ओए पेट दुखे, ओए मरी, ओए जान निकले। तो कदी डॉक्टर बुलावे, कदी बैद बुलावे, कदी कोई स्याणो बुलावे, कदी कोई स्याणी बुलावे, तो भी वो पेट ना टिके। पेट ना टिके तो राजा कहण लाग्यो, थे इयां करो, इन लड़के ने ऊपर महल में ले जाओ, तो इन आराम करन दो, के पतो आ के दिशा में रहवे है, के है, के ना, इन ऊपर महल में सुना दो, के पतो आराम करेगी तो तो के टाइम पेट ठीक हो जाए। तो राजा कह और बांग्यां आगे बिना की ऊपर महल में ले जा। महल में ले गया तो जाके महल में सुना दी। महल में सुनाई, सोई, सोते ही ऊपर ध्यान गई। ध्यान गई तो वा जिक्के में कपड़ा में बिन फुलकारी में बलेट्यो नी छोरे ने। आगे के जमाना में के करता बेटा, आजकल तो लुगाइयां कपड़ो चक्यो जा तो कुइया में टेक दिया, क्या जको बाल दे चक गई। ते आगे के जमाने में के है कि बच्चे को कपड़ो साम के रख्या करती लुगाइयां। तो भाई कोई टोणो ना कर दे, या कोई बच्चा को कपड़ो ले ना लेवे, तो करके साम के रख्या करती। तो वा राणी है जिकी आपके लड़के को फुलकारी ही, वा ऊपर कच्ची छत्तां होती है आजकल, पहला आगे जमाने में कच्ची छत्तां होया करती। तो बने जिकी वा फुलकारी भी कच्ची छत है जिकी भी मां दाब दी। तो भी लड़की की भी फुलकारी में ध्यान गई। ध्यान गई जद बा लड़की सोई, सोनता ही फुलकारी में ध्यान गई, ध्यान जाता ही बोली, वाह भगवान वाह, अच्छी करी। आ तो फुलकारी है मेरी, अर वो लड़को है मेरो, माँ का केड़ा तो कोन टळ्या। बण अब मैं मरस्यूं, मेरी माँ की साग साग मृत्यु लिख ली है। जे करे नी तो अब सी बता दूं नी, तो दुनिया ने ठा पड़ जागो, भाई बेमाता का लिखेड़ा कोन टळे। जद बोली, बा बोली, भाई, इन लड़के की माँ है नी जिकी एक कर मेरे कन आ जाओ। कदी किसी जावे मैं माँ हूँ, कदी किसी जावे मैं माँ हूँ। जद अब एन घाबर गया, भाई, आई है, रामते ही इसी बातां बोले, आ के न्याल करसी। तो अब बिंगे तो ये चल बनाई भी मेरी तो प्राण जावे, अर मैं आने बता दूं दुनिया ने तो ठा लाग जाएगी, भाई मैं बेमाता की बेटी हूँ। तो अब राजा घाबर गया, राणियां घाबर गई, अब के करां, अब वो कियां करे। जद भाज भाज के जावे, कदी किसी जावे मैं माँ हूँ, कदी किसी जावे मैं माँ हूँ। बा लड़की अक गेर बोली, थे सातों तो माँ हो कोनी, कोई माँ तो इनकी एक होनी। जद बा मोटी राणी, राजा राणी दोनों गया, बोले, भाई के बात है, मैं हूँ इनकी माँ, तू अब आई है तो तू ढंग नू रह, अर ढंग नू अच्छी तरह खा पी, तू के बात है, मैं हूँ माँ, बोल के कह। बोले, तैं जाम्यो लड़को? बोले, हाँ, मैं जाम्यो। बोले, सच्ची बोला? बोले, हाँ, सच्ची बोलूँ, मेरो है लड़को। बोले, तेरो है तो फुलकारी किंगी? बोले, फुलकारी मेरे बेटे की है। कह, है किंगी फुलकारी? बेटे की तो तेरे की है, फुलकारी मेरी है, अर वो बेटो मेरो है। बोले, तेरो बेटो है? बोले, हाँ, मेरो बेटो है। बोले, कियां? बोले, मैं हूँ बेमाता की बेटी। मैं मेरी माँ जी की या मांडे ही ढोवे, मांडे ही ढोवे। मैं मेरी माँ ने कह्यो, माँ ओ के करे? कह बेटा, किंगे काचा र किंगे पाका र किंगे जवान, किंगे बूढ़ा, किंगे ठेरा। मेरी सलाह है, ज्यूं मांडूं, ज्यूं ढोऊं। बोले, क्यों? बोले, बेटा, रीस बळती ढोऊं। जद बेटी बेटो जमे नी, जद कापी र पिलछण रख दे माँ बाप, ले भी मेरे बेटे का अच्छा लेख लिखी। मुड़ के ना तो मेरी कोई कहाणी सुणे, ना मन कोई याद करे, ना मेरो की देणो लेणो करे। तो नी, अब मैं ये लिखूं। जद कहे के, जद मेरी माँ ने मैं कह्यो, तेरो लिखेड़ा सच्ची हुआ? के हाँ, मेरा लिखेड़ा लोह पर लकीर हुआ। जद मैं कह्यो, तू इसा लिखे तो मेरा लिख दे। जो बोले, मैं तेरा ही लिख दूँ, मन्ने ना आका। जब मैं कह्यो, लिख दे, के लिख दे? जब मेरी माँ लिख दी, मेरे जामेड़े सागे फेरा, अर सागे सागे लिख दी मेरी मृत्यु, भाई कोई अणहोई ना हो। जद मैं जमीन पेट रहण लाग गई। मैं सूरज की भगती करया करती, मैं जमीन में रहण लाग गई। मैं सूरज देवता ने कह्यो, भाई जमीन ने के बराड़ देवे, मैं जमीन में रहूंगी। तो मैं जमीन में रहण लाग गई। अर मैं आंती गंगा में लोटो भरने, तो गंगा में फूल आवो तिरतो, मैं भी फूल ने काढ़्यो, अर काढ़ के सूंघण लागी नी, जद सूरज को पसीनो पड़ेड़ो फूल पर, सूंघ्यो नी, सूंघता ही अर नाक माखर मेरे गर्भ हो गयो। गर्भ हो गयो जन सूरज का पसीनो मेरे, मैं गर्भवती हो गई। गर्भवती हो गई जना छींक आई, जना मेरा वो लड़को पैदा हो गयो। अर मैं इन्नै आकड़ै नीचे सुना दियो, मैं के शेर बघेरा खा ज्यागा, अर वो मर ज्यागो, अर वो मेरे साथ के ब्याह करा लेगो। पर इन्नै भगवान की करनी होई, इन्नै राजा ल्यायो, अर वो लड़को मन्नै ब्याह ल्यायो, अर अब है मेरी मृत्यु। मैं थानै सारां नै बता दियो भाई, अब नी सारी दुनिया में हेलो मरवा दियो भाई, बेमाता की बात जरूर सुणै, बात सुणै तो आपको माड़ो मोटो होवै तो दान पुण्य करना चाहिए। दान पुण्य करै बेटा, जद जे आप कनै होवै तो तीवलता को करो, नी होवै तो कापी पिलछन जरूर दान करना चाहिए। अर माता को भरावो दे, माता को तो माता को भरावो द्यो, दान दक्षिणा देणी होवै तो दान दक्षिणा द्यो। अर माता की बात बेटा जरूर सुणनी चाहिए, तो आपणे आदमियां पर भार आवै, वो कष्ट टल जाए। अर आ बेटा बेमाता की बात है, आ मैं थानै कही है, जरूर सुणियो, मेरी वीडियो लाइक करियो, थानै आच्छी लागै तो जरूर सुणियो। राम राम बेटा।